राम राम सा, मने तो थे जाणो ही हो, मैं हूं मगाराम ओड़ींट और ओ आपणो नयो चैनल है, इने सब्सक्राइब कर लीजो, और वीडियो चोखो लागे तो लाइक कर दीजो और ज्यादा हूं ज्यादा शेयर करजो, और कमेंट कर बताजो वीडियो किसोक लाग्यो और डायलॉग किसोक पसंद आयो। और आ म्हारे पर ही कहानी है। ओ है आपणो गांव ओड़ींट। ओ चोखो हरियो भरियो गांव है, अर चारों तरफ हूं हरियाली हूं एकदम छाईजोड़ा है। और अठे का मिनख ही बहुत जोरदार है, क्यों एकदम प्रेम भाव हूं रेवे। म्हारे दो लड़का है, बे मानदाई या भोळा स्याणा सर्व सिद्धांत का है। अर मैं या सोचूं के म्हारे चोखी दो घराणे की बीनणी आ जा नी, तो म्हारो घर संभाल लेवे। अर म्हारे एक बेटी और है, बेटी बहुत समझदार है, पढ़ी लिखी है और घर को काम काज पूरो ही, पूरी जवाबदारी बींकी है, यानी कि पूरो घर म्हारो बेटी संभाल मेल्यो है। ठीक सा, राम राम सा। अब देखो ओ वीडियो। राम राम सा, मगाराम जी थे ही हो की? हाँ, मगाराम जी तो मैं ही हूँ। बोलो। अरे तो काई बोलां, छियां चालां। हाँ, चालो, चालो, चालो। आजो, चालो। बैठो सा, आओ सा। ए, बैठ। मैं थाने ओळख्या कोनी भाईड़ा, गांव किस्यो है? अजी म्हाको गांव तो भुगानगढ़ है। हाँ। मने तो लोग लालो कहे, अर ए म्हारा बड़ा भाई साहब है, आने लोग मालो कहे। हाँ। म्हाने तो थांली बा भोजाई है नी बीरमा, बा बतायो के थांके एक बाई है, ठिकाणो करणो हो। थारी माँ जरे भाभी, थारी माणी छोरी दिखे, दारूड़िया ने श्याम का ठेको दिखे जी। भोगना में थोड़ी नी आ कौन सोचे के इनके दो मल्लू बैठे है, सूती भैंसा को दूध काढे जी हाल का, जका ठिकाणे की तो कोई बात ही कोनी करे। अरे काई बात है मगजी, काई सोचण लाग गया? म्हे परेशान कोनी आया कि ठिकाणो कर दियो बाई को? नहीं, नहीं जी, ठिकाणो तो हाल कोनी करियो मालकां, पण म्हारे काई है, दो छोरा है, म्हारे बाईली है, जकी देखो समझदार है, घर का गुदड़ा ही बाईली पर ही है। हाँ। अब आ जाती रे, जण म्हारो तो घर ढकी जा, के बाई हूं पहली भायां को ठिकाणो कर दियो। तो बाई तो जाती रे आपके घरां, अर बींदणी आ जा तो भाई छोरी सासरे जाती रे, म्हारो घर बींदणी संभाल ले। जण अठीने बाईली सासरे जाती रे, म्हारो ही घर खुलो रह जा। तो बापुड़ा, पहली मैं म्हारे छोरां को ठिकाणो करूं। काई समझ्या? अजी मैं तो कांटे समझोड़ा ही हूँ मगाराम जी। एक ही लावणो और एक ही पावणो। मतलब? मतलब ओ ही है के म्हारे दो बाईलियां है, थे थांली बाई दे द्यो म्हाने, अर म्हाली दोन्यूं बायां दे द्यां थाने। देखो थांली बाई बठे म्हालो घर संभाल ली, अर म्हाली बायां है, जको अठे थांलो घर संभाल ली। थांके तो घर खुलो को खुलो। और खेती बाड़ियां कियां है? खेती बाड़ी तो ठीक ही है जी। आदमीड़िया काम लाग मेल्या है, छोरा ही संभाले। आपणे तो सेठ सांवरिया की कृपा ही है, बाबे को दियोड़ो सब कुछ है। वो ठीक है सा मगजी, म्हे तो चालां अब। अर थे ही कणे टेम काढर आओ, करां बातचीत। हाँ, हाँ, आवां क्यों कोनी, आण जाण तो देखो अब बण्योड़ो ही रही। हाँ। आवां कणे। ठीक है सा, राम राम। ठीक है, राम राम सा। चलो, बाय। पगां लागूं बुआ। खुश रहो, खुश रहो। ओ बहुरिया, कुर्सी लेर आजो और साथ में पानी को लोटो भी। ए बुआ डावड़ी, ओ ठिकाणियो हो तो जालो नी। क्यों कोनी होवे? या बीरमा जी टायर में हवा भर देवे, वा टायर कभी पंचर कोनी होवी। थे तो बस या आंगली की बिंटी को नाप ले ल्यो। ए बुआ, बिंटी एक कोनी, बिंटी घड़ा ज्यूं थारे दो। पण तू आ तो बता कि ओ आदमीड़ियो कियां है, थाणो देवर है? आदमी तो एक नंबर है और मारो मान तो घणो राखे है। ए बुआ, जण मैं छोरे के सागे सागे दोन्यूं बायलियां को ठिकाणो और कर दियो थारे देवर के। अरे लालिया मालिया, थारी छोरी बैठ के तो राज करसी राज। जण तो बुआ तू थाणे देवरूं बात करे, अर चट मंगनी र पट ब्याव करवा दे। ओ ठिकाणो म्हां कनूं तो तय है। काई भाया? जणा थे गुड़ बांटो, मैं तो मारे देवर की इयांड़ की शान सिंगी फेरूं, वो तो बोले ही कोनी। ठीक है जण बुआ, तू अठूं तो थाणे जेठूती को लिगन लेर आजी, अर बन्नोई आंती थाणी भतीजां को ली, ठीक है? ठीक। लो, चालो भाया। थे याद राखजो मारी उंगली को। हाँ, हाँ। टाटियो खुवाणो है। अरे तू बुआ सोच मत करिए। तू ठिकाणो होण तो दे बुआ, तने टांटियो काई गोयर खुआ मैं। ठीक है बुआ, मैं चालां है। बैठो भाई। हाँ। मगजी, मैं सुणी ठिकाणो पक्को कर दियो? हाँ भाभी, ठिकाणे आळा तो मेहमान रे आया आए, पण वो के नी, भेळे पड़्या तो बर्तन ही खड़बड़ जा। काल ने कोई ऊंच नीच बात हो जा जण तो पछे लोग ही काई केवे के मग्गाराम चौधर में तो अत्तो खांगो हुयोड़ो फिरे मकोड़ो ज्यूं, अर ठिकाणा करिया अट्टे सट्टे। जको बायड़ा, मने तो आ बात नी मोळी लागे। अरे, आज के टाइम में चोखी छोरियां पड़ी कठे है देवर म्हारा। विनायक जी भीत खुद घर आएगा। थे तो बेफिक्र होर ब्याह की तैयारी करो। नेहा, तू थोड़ी चाय बणा ला, जद तक मैं पोंत आगे लूं। भाभी, थे थोड़ो पाणी लियो, तिस लागी। हाँ, जाऊं। भाभी जी, पगां लागूं। कांई पगे लागे रे, गर्मी पड़े जोरदार, म्हारी तो हालत खराब हो री है। हालत तो थे हाथां खराब करो, थे पढ़िया लिखिया हो, सगळा हूं बड्डा हो, गधेड़ो पचे ज्यूं पचो, थाऊं छोटकी बीनणी है जकी कूलर के आगे सूती मौज करे। आ सगळा ने अत्ता माथे मत चढ़ाओ ना, काल ने थाके ही तकलीफ है, ए कोई न्याल कोनी करेला। मैं तो खुद परेशान हो री हूँ इणां रे आगे। बात तो बीनणी एकदम सही कह री है। बीनणी सिद जावे? खेत जाऊं। आज एकली कियां जावे, भाभी जी सिद गया? वे तो घूमण ने गया है। घूमण ने गियोड़ा है? बीनणी, थारो तो सगळा तेल ही निकाले। पहली तो खेत में पचाई करे, बाद में घरां जार झाड़ू, मसोता, ठाव, ठीकरा, रोटी, टुकड़ो, सारो घर को काम करे। और बा थाणी बडोड़ी बेन चोखी घुमाया करे, मौज मस्तियां करे। अब घूमणे को कायदो तो थारो हो, पण बडोड़ी बेन देख ले, थारे में कितो भेदभाव राखे है। हाँ, मालिक आ री लागे तो है। ये काई बात है, आज कियां फूंफावे यां गोई रो ज्यूं? मैं थाने देखी, घर में काई वे वो थाने नी दिखे। घर में काई वे? अतरा भोळा नी वेता, जीजी तो रोज कटे न कटे घूमण जाए, थे तो मने कटे लेने ही नी जाओ। मारे तो खेत आळे काम हूँ ओसाण कोनी, मैं तने कट घुमाऊं? ओसाण कोनी। पहला तो मैं घर रो काम करूं, फिर थोरे सागे आवे न अटे निनाण करूं, पछे घरे जाइन रोटी हाक करूं। मैं कई घर री नौकराणी हूँ कई? मारे भी जी करे बारे घूमण नो, पण ए नी पतो कटू भी रुपया लावो। जाइजे रुपया मिन्या कोनी। मने नी पतो, बस मारे तो जाणो घूमण ने। अरे तो तन तो पतो कोनी, मन तो ध्यान है नी, ओ खेत इयां भिळ मेल्यो है। खेत को काम करां, मैं तो गधा पचे जियां पचण लाग रिया, रुपया कतरी पची जा। ये जाइजे कोनी, ये तो काल ही जाई ल्यां। आज तो मैं कह रो बटावा ने भी वास्ते कोया रो बुआ लियो। का करूं, की बात है? यार तो मिल दिया ने। सा देवर जी बैठो, पाणी वाणी ले लाऊं। हाँ, और सुनाओ, घूमे फिरे बता। बाई जी, थे तो रोज नहीं घूमो, काल मैं ही घूम आवांगी। काल तो मोर मीटिंग है। मीटिंग? क्यां की मीटिंग? देख मुका, घर को काम तो पूरो नेहा कर लेवे। ताणी भाभी निकमी बैठी है, इको मन ये घर में लागे कोनी। तो मैं कोई जॉब वास्ते कोई बात कराया, तो बी वास्ते काल म्हाकी पाछी है मीटिंग बठे। भाई जी, थे घर में कोई ने पूछ्यो न ताछ्यो, सीधो ही फैसलो ले लियो। इनमें पूछणा री कई बात है, मैं इना बात कर ली, मैं नौकरी करूँ तो करूँ, ठीक है। काई और काई बात है? ठीक है, पड़ो। अरे काई श्याप सुन गयो की? भतीजे तो ठीक रा पड़या। बापूजी, ए घर में कोई ने पूछ्यो न ताछ्यो, और ए भाभी के मैं नौकरी करूं। नौकरी? देख बेटा, बात है यां की, आपणे भगवान की दया हूँ बडेरा की चोखी जमीन राखी हुई है। अर चोखो आपणे कुओ, काम धंधो करां तो काम घर को ही कोनी सुलटे। नौकरी करण की जरूरत कट पड़ गई। अर बियां एक बात और बताऊं, अरे भाटो उछाळ अर माथो नीचे क्यों मांडो? नौकरियां के की बंद पड़ियो। अर बियां ना आपणे गांव में ले ली, लुगायां कदी नौकरियां बंद करिया करे। आपणे काम घणा ही घणो ये करो तो। पापा जी, गांव भी है तो कई आजादी सबने है, कोई काई भी करो। भाभी, थाने बापूजी इस तरीका बात नहीं करनी चाहिए। देखो बीनणी, कान का छत्ता हो जो बहुत सुण लीजो, मन घणो चढ़ चू चढ़ चू घर में सुहावे कोनी है। ई घर के मांय जको सगळां को फैसलो हुवेलो नी, वो ही रेवेलो। मने ई घर में को रहणो नी, मने थे आजाद हूँ तो रहण दो, हो कोनी। मने को आज रहणो को काल रहणो, मैं दूजो घर चाहिए। न्यारो घर? बेटी की बाप, हाल थाके हाथा पगां की मेहंदी तो सूखी ही कोनी, फिर थे न्यारो होण का सपना देख लिया। फिर थाके दिक्कत काई है? थारे दुख काई हो गयो? आ थारी छोटी बहन है, एके दोनों माचाया भाई, थाने कोई कहनियो कोई सुणनियो, मते बनाओ, मते खाओ, फिर मते पुरसो। थाके दिमाग में यार वो गोबर भर दियो कुण है? आज के बाद में न्यारे होण की बात मत करजो ना। ओ मगारा मोड़ी जीव तो रही नी, जद सगळा ने भेळे ही रहणो पड़ी। बापूजी, मने घणो ज्ञान देणा की जरूरत नी है। मैं भेळी को आज रहूं को काले रहूं। बींदणी, थोड़ो पाणी दियो पाई बेटा। ए बाई, तू कठी नूं आयगी? धोक दूं पिताजी? खुश रहो, खुश रहो। आज ओ सोने को सूरज कन्नू उग्यो। बैठ। बस अइयां ही आगी पिताजी। तो यां अचानक ही कोई खोज नी, कोई खबर, फोन ही कोनी करी और? बींदणियां कठे? बींदणियां तो दोनों अपने पीयर चली गई। पीर जाती री? हाँ। ए ले, मने तो ठा ही कोनी, मैं तो दिन गांव गियोड़ो उठे। थारी माँ जाड़ू रे थारी, सगो करी तो। थासूं कोई बात कोनी करे, थासूं कोई पूछे कोनी कईं? अरे मने तो ध्यान ही कोनी, ठा ही कोनी मने। मने तो इयां लागे बड़ी वाली बहू है ना, दो बात और मिक्स करके बताई छे तने। रोणो नहीं। कीं बात कोनी, मैं मते ही सांट ल्यूं। तू सोच मत कर ना, हाल मैं जीवतो जागतो बैठो हूँ नी, तने केवे नी, जके आंगल दिया नाक काट दूं मैं। आई कोनी समझ में? पिताजी मने अइयां बोला कि अगर थाने ई घर में आणो है तो दोनों भाइयों को घर अलग-अलग बनवा दो और जाके थारे बाप ने कह दीजो, तब ई घर में कदम रखजो, नी तो तू थारे घर ही रहीजो। पिताजी, मैं तो थाने पतो कुछ भी कोनी बोली। अरे बेटा, तने कोई सोच करने की जरूरत कोनी, मैं मते ही संभाल ल्यूं, तू जा आराम कर। थारी माँ जाड़ू थारी, आ तो कुत्ती कादम कोदी न्यारा ही छोरा ने करां कोनी, बीरमा भाभी हूँ बात करां दकानी, भाभी ने फोन करां। हेलो, ए भाभी, ए बात नी तो तू सुणी हुली। काई बात? ए बळद मुंडे बोलण लाग गया अब। अब वो फाट गयो है बैड़ा भाभी। बे दोनों कत्ता के दिन सागे रही। हाँ। एक दिन तो अलग होणो ही है। ओ, आ बात है की? अगर दोनों लोग लुगाई चाह रहे हैं, तो थे दोनों ने अलग कर दियो। मारे जीवता जीवता तो न्यारा होण द्यूं कोनी भोजाई। आ बात सोच ली थारे चिमनी के माई। अरे हेलो सुखा, अरे भाई कुत्ती कादे में पचगी। अरे कियां? अरे वे बींदण त्यां जाती री, बा छोरी ने आपाणी ने घरां घाल गया। भाई आले आ घर घर के मांय हताई है सगळा के। ओ भाईड़ा, मैं तो भींत बिचे लाठी बिचे आ गयो। अर अब करूं काई, तू कोई बतावे नी राय। अरे वो पावणियो छोरी के बस में है कोनी, पहली बीने पूछो। हाँ। अरे ये है, बा है जणा बा पावणी तो अठे बुला लियो, अर बा बींदण बठे पोड़ी लगायोड़ी रहण द्यो। सूती रहे, बांके धोळी में लेंदे हो जाला। वाह रे वाह, सुखा न्याल कर दिया थारी सोगन। आज इन दुख की घड़ी में सगळा मुंडो फेर लियो मारूं। कोई काम कोन आयो। आज तू ही मारो पुराणो साथी है, तू मारो दोस्त है, तू ही मारी आंख्यां खोल दी वास्ते। थारो जिंदगी भर गुण कोन भूलूं सुखा। ठीक है भाई, ठीक है, रखो। हाँ, ठीक है। बेटी, अठे आय। हाँ पिताजी। पावणियो थारे बस में है कोनी? हाँ पिताजी, बे तो म्हारे बस में है। तू कही ज्यूं कर ली ना? हाँ। एकदम पक्की बात? पक्को। मिला जण थाणा सुसराला नंबर मिला, बात करा मने। अबार करूं दूध को दूध, पाणी को पाणी। पाछी आपके पी। अब ओ काई होएगा? फोन आयो है। हेलो, ब्याई जी, राम राम सा। हाँ, राम राम सा, राम राम सा। मैं बोलूं मगाराम ओड़ींट। बोलो सा मगाराम जी, काई फैसलो लियो हो? मैं तो फैसलो ओ लियो हाँ के मारी बेटी अर मारा दोन्यूं बेटा, मैं तो मांके घरां रह जां एकदम खुश। हाँ। पण एक बात है, थे थाळे बेटे ने पूछो के वो थांके भेळे रह जीगी। अजी रेवे क्यों कोनी? आकाश, अठे ही रे, म्हारो छोरो म्हाने छोड़ जाई कठे? हाँ बापूजी। बे थारो सुसरो काई के, के थारो छोरो थां कन रेजी कोनी रेजी। भाई, थारे काई जचे? देखो बापूजी, मैं तो लोगां चक्करां में आगे मेरो घर खराब कोनी करूं। मेरूं तो एक मिनट ही कोनी रह लुगाई भी। क्यों, किसीक लागी? हाँ सगा, ओरूं सोच र फोन करजी। ठीक है। थारी माँ झाड़ू थारी। करे बत्ती बात, पाव धाणा कोनी र जोधपुर दुकान। मगाराम ओड़ी ईंट टक्कर ले। खेत बिगड़िया तो बीने खातर घाल र सुधार लिया। औलाद बिगड़ जा बीको काई करां? पादरा कोनी कर दूंगी, बांस की लकड़ी हूं ज्यूं। जा तू खुली काम कर। तू तो थाणी लुगाई बिन कोनी रे, तू सोचतो हुलो के मैं जातो रहूं, जण बापूजी को काई हुई। पण म्हारे नी, थारी लोड़ कोनी। मैं तो इयां समझूं के एक ही जलमियो अर बो ही गियो। लांपो लागो थाणे जियाल की औलाद के। म्हारे तो दो छोरियां है नी, आऊं छाती जमा लेऊं मैं तो। बहुत लाई सरकार सही के, के बेटी बचाओ अर बेटी पढ़ाओ। पण सरकार की मानां कठा, धूड़ देणिया तो करिया जावां। पढ़ी लिखी है नी, जण म्हारे कन्ने बैठी है म्हारी। इयाल जी है नी, धूड़ कोनी उड़ाई, म्हारी इज्जत राख ली। देखो बापूजी, थाने पाड़ां बळती दिखे, पगां बळती कोनी दिखे नी। पहली गलती आं छोरियां की है जो सासरा ने बिना बताए घर छोड़ के आगी। दूसरी गलती थारी। म्हारी गलती? हाँ, हाँ, थारी। बिंगो के दोष हो जो बिन बेकामो घरे छोड़ के आया? देख रे भाया, धोळी आंख्यां को जलमियो है, लुगाई के चक्करां में आई गयो। हाथ जोड़ूं, मैं तो बोलूं ही कोनी, कांटो दाब गयो मैं तो। देखो बाबूजी, भैया री कोई गलती कोनी, सारी गलती अण दादली री है। दादली की गलती है? ईंकी काई गलती है? म्हारी काई गलती है? थारी या गलती है, नहा धोए, रोटी खाए, जाइन खाट माथे हुई जावे। खेत में काम करवा तो जाए, तो जाइन बठे पाड़ोसण ती चुगलियां करे। चुगलियां मैं करूं, तू तो पूरो दिन महेंद्र री बहू रे चिप्योड़ी रेवे जिको। ए बाया, है जिसी बात तो बताओ, तू तो कहे के आ चुगलियां करती फिरे, अर आ कहे के तू चुगलियां करती फिरे। ओ जाइल को दंड कटौती ने क्यूं? थे म्हाके सगा सगा के क्यूं संबंध खराब करो? सीधी है जकी बात मांड र बताओ नी। देखो बापूजी, मैं तो हूँ खुली किताब, नी तो गलती म्हारे ससुर जी री और नी तो गलती वणों री। गलती है म्हों दोई बहनां री, जो मैं लोगों री बातों में आगी और आपरे सागे अठे आगी। दूजी गलती है आपरी, जो म्हारा ससुर जी ने बिना पूछे आप मने अठे ले आया। भाईड़ा, भाई अब धूल खाणी हो तो गई, अब काई करां? ए नेती ने ही पूछ लो काई करनो है जिको। मने पूछो जणा, म्हारे ससुरा जी कनूं जाइन माफी मांग लो। अर म्हाने अबार की अबार म्हारे घरे छोड़न आ जाओ। और मूड बदले लो, बेगो सो छोड़ आए। वाह, चालो जण भाई, चालो, आ जाओ। राम राम। राम राम, राम राम, राम। खुश रहो, भगवान निरोगा राखो। बापड़ा ब्याई जी, धूल खाणी हू तो गी। अरे। हो जकी गई बातां तो घोड़ा ही कोनी आवड़े, अर मने माफ कर दियो। अजी कीं गलती कोनी ब्याई जी, वो कहे नी कि सुबह को भूल्योड़ो शाम का घरां आ जा नी, तो बिने भूल्यो कोनी के। बस बापड़ा, थे तो वास्तव में जोर का आदमी। अजी मने ठा हो थांको खानदान जोर को, मैं थांकी सात पीढ़ी ताईं जाणूं, जणी घरां बैठ्यो, नहीं तो पोल पड़ी है कि मगाराम ओड़ीट घर की इज्जत पर आवे नी, तो बारे बात कोनी जाणजे, पण मने ठा हो कि आजी मैं थाने कोनी दी आ छोरी, थाणा बडेरा ने देख ठिकाणो करियो। हाँ। कोई बात कोनी, ठीक है। अब देखो, म्हारो तो थांकी सोगन और जीव लागे ही कोनी। हाँ। छोरियां जाती री। हाँ, छोरियां बिन घर सूनो हो गया। घर सूनो हो गयो। ए जाणे के सूरो जी यार, या मैं थांकी सोगन कदी कीं कोनी कूं। यार घरां भगवान की दी आपणे राम राजी है। यार एक आई दूजी है। ए तो म्हारी बेटी समान ही। मैं तो एक बेटी दी हूँ नी, तो थे दो मने बेटियां दी हो। यार मैं थांको गुण मानूं। मैं एर गेर आदमी कोनी हूँ, यार थे बेटा चालो घरां मांय चालो, रोटी टुकड़ो बणाओ। अर जीमो ब्याई जे ताजा भोजन बणाओ, ओ ले जा थारा कपड़ा लत्ता ले जा। आपणे साचो सीरो बणा ले, अर खीर बणा ली थोड़ी ब्याई जी ताई, अर थोड़ी कांई मिर्चां बंट दी, थोड़ा काचरा राळ है, साची रोटी बणाओ। ठीक है बेटा, ब्याई जी तांकी सो जी सोर हो गयो। कांई? म्हांको ही जी सोर हो गयो अब तो भाई। कांद्या कुंद्या खाया करोगी त्यारा? नहीं, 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 वो सिस्टम कोनी, आपां तो देखो, बालाजी ही राखां। वाह, कोई ठीक। कांद्या खावां, कोई कुंद्या खावां। हाँ, ठीक है। बाजरे की रोटी, मिर्चां, राबड़ी, बेस्ट। ठीक है ब्याई जी, न्याल कर दिया। हाँ, सिध गया पावणा? बस खेत में ही है। हाँ। ओ, बस काम करे, शाम का आवे। काम चालू ही है। बायली तो बाजार गी है। कोई कपड़िया लत्ता आपके ल्याण की लिया। हाँ, सही है भाई, ने ले जाऊं। सुबह जांतो सागे ही। हाँ। हाँ, ले जाओ, तैयार है। आपणे देखो ब्याई जी, रोकथाम केंकी कोनी, कणाई आओ, कणाई जाओ, कोई रड कोनी। बेटी आपके घरां ही चोखी। वैसा मगाराम जी, आप फेर जी सोरो मायतां को जणे ही रेवे कि बेटी सासरे हूँ फोन करे नी कि पापा जी, मैं एकदम तैयार हूँ, जण मायत को जी सोरो रेवे। और बेटी हूँ डरे के ताई, डरो ये ठिकाणो नांदो को मिल जाए, जणे ही डरे, नहीं तो कोई डर कोनी। फेर आपणे तो राम राजी है बापू। थांकी छोरियां ही घणी जोर की है, मैं कोन को छोरियां माड़ी है। अब कोई टाबर है, कोई सिखाने हो जाए। हाँ, सही, सही।